चली तो जागी इब तू, जी तो कोन लागे। अर आज ए जाणा होगा दोनवां का, तू तेरे घर नै अर मैं मेरे घर नै। फेर या बात तो पहले भी दिखे थी, थम थारे घर अर मैं म्हारे। पर बात क्यूकर होवेंगी इब? बात जिस तरह होया करे, उस तरह होंगी। तन्नै कोनी बेरा के मन्नै कोनी बेरा, बात होया करे फोनां पे। आड़ै तो आपां कट्ठे थे, इब इनका प्रोग्राम भी खत्म हो गया, तो जाणा पड़ेगा। नंबर है? नंबर तो कोनी। फिर? दे कोनी? ना दे नंबर? मेरी बाइक में के तेल कोनी, एक तेरे घर का राह कोनी बेरा मन्नै। ना, गांव के गेड़ी ना मारिए, मैं तो नंबर ही दे दूंगी। हाँ तो बस, तो फिर नंबर बता। 9671 358686। ओहो, फिर मन्नै टाइप करण का कोनी बेरा था के? तमन्ना। हाँ मामी। क्यूकर खड़ी है बारणे? अब बस न्यू ए। संदीप। हाँ, मैं न्यू कहूँ था आंटी जी, मैं चालूँ हूँ। अरे मन्नै दिख गया, मोटरसाइकिल काढ रहा था, जाण की तैयारी कर रहा है। मामी, ये न्यू कहवै, थारा गाम में हो के ही जाऊंगा। ए बेटी, एक पंथ दो काज। संदीप सै ना, अपणे सोमड़ का दोस्त सै, अर आज तै नहीं, बचपन तै सै। घर ताईं का आणा जाणा है अर एक चूल्हे की रोटी सै, चिंता ही ना करे। ले, मेरे तो दिमाग में तै उतर गई या बात, ना तो पहले ना कह दूँ, बेटी तैयार रहिए, आज जागा संदीप। मामी रहण दे ना, जीजा आ जाएगा लेण खातर, ये परेशान हो जाएंगे। के परेशान हो था, बता? सीट दूसरी रही, बाइक बड्डी रही, परेशान होगा रे तू? कोई परेशानी कोनी हो, मन्नै तो कही ए न्यू है कि मैं थारे गाम में कोना लिकड़ूंगा, आपनै छोड़ दूंगा आड़ै। परेशान कोनी होंगे, वे आवैंगे, तेल फूक देर फिर जाएंगे। काम करिए, पड़ोस में ना, और गाम में ना छोड़ के आइए, लाग्या लुग्या घरां ए छोड़ आइए। ना, घर का आगे छोड़ के आऊंगा, किसी बात करण लाग रहे हो? ठीक सै बेटी, बैग ले, बैग। ये भी ले आई। और बेटा, अपणा भी ध्यान राख्या कर, अरे तू भी ब्याह करवा ले। देखो, भगवान की दया तै कोई अच्छी संस्कारी घर की बेटी मिल जाएगी, तो वो भी हो जाएगा। तेरी माँ नै सुख हो जाएगा भाई, बेचारी मेरी की तरह बीमार सी रह। हाँ, वो तो है। हाँ। देखो, कोई, हाँ, आई तो है कोई छोरी निगाह में। अच्छा, अच्छा। हाँ। बढ़िया करे, बढ़िया रिश्ता हो जाए तो ठीक सै, एक दिन लाडू जलेबी खावांगे। चल बेटा, वार ना करे फिर, हैं? ठीक है। ठीक है भाई। ये मामियां के पां ना छुआ करते पागल। गले मिल लिया कर मामियां। सुथरी तरियां जाइए, जानती है, घरां बड़ती ए पहले फोन में तो करना है। जा, बैठा रह। ए पागल, दोनों बल ने पां कर ले ना, एक बल तो पड़ जाएगी। ऐसी भूंडी मोटरसाइकिल, मन्नै तो इस मोटरसाइकिल तै बहुत डर लागे है। कर ले बेटी दोनों बल ने पां, आराम तै बैठ के जा, कोए बिराणा थोड़ी ना है। बैग मेरे तै दे दे। हाँ, परेशान होगी। ले, बस। हाँ, ठीक सै बेटा, पहुंच है। हाँ, ठीक है आंटी जी। ले जाइए, देख, लाडो कोडो सै मेरी। कती आराम तै। जी तो लागे कई दिन जाए रहे का। जा, फिर आ जाइए। सारा रोला जी का है, जी तो कोन लागे। जी ऐसा लगता। एक बालक दो चार दिन रह जा बेटा, फिर कोन जी लागे। मन हा पड़ जा आंटी जी। हाँ, न्यू है बेटा। ठीक है आंटी। बाय बाय, टाटा है। याद करके करिए फोन। ले, यो भी सवाल उतरया। मेरे तो या चिंता हो रही थी, छोरी नै किसकी गेल भेजूं, किसकी गेल भेजूं? पर वाए बात होगी, दीवे तळा अंधेरा हो रहा था। लकड़ी धरती हूँ। हाय माँ। हाँ बेटी। वो तमन्ना उस छोरा गेल क्यों भेज दी? क्यों, के बात होगी? छोरा कुण था? सोमड़ का ढब्बी था। और ढब्बी के था, जो मेरे सोमड़ के दोस्त सैं, सारे मेरे बेटे सैं। माँ, मानू हूँ बेटा है, पर नू थोड़ी ना, अपणा घर का थोड़ी ना है, कौन सा रिश्तेदार है? बाहर के लोग के सोचेंगे, एक अनजान के गैल छोरी भेज दी, और काल नै अर्जुन बेरा लागेगा जबर। इसका मतलब तो तू मेरे छोरे नै पहला तै जाणै थी, तू भी तो मेरे छोरे का अनजाणा आई होगी। माँ, इन बातां नै क्यों जोड़न लाग रहे हो? इब वा गई है उस छोरे के गैल, वा अलग बात है, मैं तो ब्याह करके आई हूँ इस घर में। तो थारा बेटा छोड़ आवां फिर। तो मेरी लाडो बेटी, भरोसा भी तो कोई चीज होती होगी। ये वो छोरा आज ताव है के? कच्छी कच्छी मांड्या करते, जब का है सोमड़ का दोस्त यो। माँ, तमने कोन बेरा के जमाना किसा है, कोई किसे का कोनी। ए, मैं संदीप नै जब तै जाणू हूँ, कच्छे कच्छे मांड्या करता सोमड़ गेल्यां। ठीक है, एक एक महीना डट के जा रहा है इस घर में, और तन्ने के नया देख्या है बेबे, तेरा आगे भी कई बार लिया, तो तन्ने भी इतने दिन हो गया आई नै, तेरे ते तो कुछ नहीं कही होगी उस छोरे नै। तो माँ, मैं के बहू नै जाणू हूँ, एक दो दिन घर ना आए हैं वे, कौन से सारी हाण रहवैं हैं। तमन्ना जाणै है बेबे उसनै। तो जब्बे तो कहूँ माँ, अक अनजान के गैल क्यों भेजी, वा तू नहीं जानती ना उसनै, तेरे ते के मन्नै कही, तमन्ना नहीं जानता, तमन्ना नै के मना कहवै। और रही बात आरजू की, मैं उधर फोन करके बता दूंगी, बेबे, म्हारी रिश्तेदारी में तो कोई छोरा है जो तमन्ना नै छोड़ण आवै है, तू क्यों भड़क ले रही है और क्यों मन्नै दे रही है? माँ, भड़क की बात कोना, मैं तो वो कहूँ ये बेटी संस्कार है ना, और आगे काम आवेंगे। और कोई इसी बात हो ना समझाण की मेरे ताईं, फिर समझा दिए। इसी इसी बात भी के बूझ्या करे है बावली बेटी। जा, एक घूंट बना ले चा। बनाऊँ हूँ माँ, हक की बात कहूँ तो भी छो आवा माँ ने। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो ये क्यों होता है जब ये तो इब मन्ने नू बताओ। अच्छा, इब मन्ने तू बता न्यू। हाँ। के कहती कि मन्ने जीजा ले जाएगा, मैं ना जाऊं? हाँ। अच्छा। तो आप भी तो नू बोले कि कोई लड़की निगाह में निकाल राखी है। वो तो लड़की तो मैं भी कहूँ, है मेरी निगाह में। पिटवान के काम कर रखे हैं सारे। एक सीधे घर ड्रॉपर का होगे। और के डर है जी, बेरा ए है भाई ही ले। मूवी देखनी है मैंने। ओ, पहले बताती या बात। चाल सीधे मूवी देखण चलांगे तो इब अपन किसका डर से? हाँ। अपन ने तो एक ए बहाना मारना है। हाँ। वो ना बाइक में किमे दिक्कत हो गई थी। हाँ। जो फोन भी आओगा तो वैसे आओ कोनी, मेरे पे विश्वास इतना है। एक बात बताऊं? इब जो मेरी माँ की मनोकामना थी, जो इच्छा थी ना, वो पूरी होगी। ना तो घणे दिन हो गए। बस एक चीज। एक चीज सोचण लाग रही थी, किसी बहू आओगी, संदीप म्हारा ब्याह करेगा, कोन करे। अच्छा। पर मन्ने इब नू बेरा पाट गया कि मेरी माँ ने बहू बढ़िया मिल गई। और आपने? हाँ, मन्ने तो जो चाहिए था वो मिल गया, क्योंकि मैं तेरे तई प्यार करण लग गया हूँ, और बहुत घणा ज्यादा। घणा ज्यादा तो जब बेरा लगेगा, जब सात फेरे हो जाएंगे। मैंने सुनी है, लोग बाग बदल जाया करे बाद में। वे लोग बदल जाया करें, मैं नहीं। हर इंसान एक सा ना होया करे। पक्का? हाँ, पक्का। मूवी में एक बात से मजा आ गया, पर मैं चाहूँ हूँ यो मौका फेर मिले आपां ने। एक बात से, तेरा गाम भी जल्दी आ गया, फिर तेरे गाम की जो तेरे घर की गली, वा भी जल्दी आ गई। अरे नू, घर कौन सा है नमक तेरा? यो घर भी जल्दी आ गया। चुप रहो। घर ना चाल रहे हैं, मैं जाऊँ अड़े केड़े। यो तो पकड़ बैग तेरा। हम्म बे, मामी फोन करके पूछेगी, फिर के जवाब देऊंगी मैं? कह दिए। कि मैं कोनी कहंदी, मैं चालू ना एक बार। बात सुन, इस घर में तो मैं सेहरा बांध के आऊंगा, न्यू कोनी आऊं, समझे भी कर किमे बातां ने। समझ रही हूँ, आप ना समझते बस। इब जीजी पूछेगी तो के जवाब देऊंगी मैं? कौन छोड़ के गया है? बता दिए कि नाम का कोनी बेरा तने, मेरे गाम का कोनी बेरा। यार, चलो ना, मिल लोगे तो मेरे पे सवाल जवाब कोनी होवेंगे। किम्मे जवाब कोनी और किम्मे सवाल कोनी, बात सीधी या है कि फोन तू करेगी तो मैं करूँ। नंबर लेण तक किम्मे ना हो, फोन आओगा जिब बेरा पटेगा। मैं आपे कर लूंगी। देख लिए, कदे मन्ने आणा पड़ जा, फोन भी ना ठाओ तू कदे। कोनी आणा, कर लूंगी मैं फोन, देखता चला जाइए बे। तो इब के डर से? बेबे, ए बेबे। तमन्ना? हाँ। किसके गेल आई है? के वा मामी ने कोई भेज दिया था वो। कौन भेज दिया? किसे के गेले मुंह उठा के आ जाएगी? कि तेरा जीजा नू कह था मैं ले आऊंगा परे की परे ते। अरे तो जीजा ताई मना कर दी होगी मामी ने, उसने भेज दिया था ज्यांते। मामी नाटगी थी। तमन्ना, अच्छा कोनी होंदा, जवान टाबर नू किसे के गेल्या भी बैठा हुआ अच्छी बात थोड़ी ना हो है। और तू आप, तने बेरा से न कि अपना कोई से कोनी बेबे, गाल आले के बात बनावेंगे। लोग तो बात जब बनावेंगे ना, जब तू छोड़ेगी उन खातर। तेरी बात खत्म ना होती, तू ही मार ले पहले ताने। नू क्या तो कहता ना, बेरा ना, माँ बाप अपना सर पे से कोना। तेरा जीजा तेरी मारी उरे घर जमाई रवा है कि छोरी ने कोई दिक्कत ना आवे। तने बेरा कोना ताऊ चाचे किसे से अपने। ए बेबे, के जुल्म कर दिया, कत्ती सिर पर चढ़ गई तू तो। छो में क्यों होवे है? छो में भी ना हो, आई ने नू कहे, प्यास लाग रही है, भूख लाग रही है, रोटी खाओगी, पानी पीवेगी, चाय पीवेगी, वा तो गयो भाड़ में। और ये सवाल जवाब खत्म कोनी होंदे। अर जब मन्नै नू कह दी, मामी नै भेज्या है, उस तै बड्डी होगी के तू? अक वा पागल होगी? जब तू गलती मांग करे तो तू नू ही चिल्लाण लाग जाया करे, समझी? तेरा सदा का बेरा है। चल छोड़, आगी किसे आगे, कर ल्यूंगी मैं मामे तै बात। इब बता दे, के खावेगी अर के पीवेगी? कोनी खाणा मन्नै किमे भी। रुस्से ना, बता दे। प्यास लाग रही है। किसे सूट दिए मामी नै तो बता दे। दिखाऊं? दिखा। देख ले, देख ले, मना ली ना। नू ही करे। ले, दिखा, दिखा। मेरी गैल। लेट हो गया आज तो। अरे वो फाइल भी जीजा। कोर्ट में है के? जीजा। हाँ, के हुआ तमन्ना? वो मन्नै काम था किमे। के काम था, बता? वो मेरा कॉलेज में एडमिशन करवाणा था। फिर के बात होगी भाई, करवा ले। करवाणा तो है एडमिशन, पर आप समझ कोन्या रहे। समझाओगे जी, समझ में आओगे मेरे, किमे बता मन्नै। रोहतक आली कॉलेज में एडमिशन करवाणा। रोहतक आले में? भाई, रोहतक बहुत घणा दूर सै, तन्नै इस चीज का बेरा सै ना, 50 किलोमीटर है। आण जाण में रह लेगी तै, और उड़ै छोड़ सकां कोनी तन्नै हम। जीजा, फिर तो कोई पढ़े ही ना हूँ मैं, नू ही खाली पड़्या रहे वो तो। ले, पढ़ण आले बालक घणे आवैं सैं, उठै पढ़ के चले जा सैं। अपणे कॉलेज रहे भ्याणी में कितने, उठ देख, सवेरे तन्नै उरे तै लेके जाऊंगा, अर सांझ नै आंदा लियाया करूंगा, के दिक्कत आवै है? अर तेरी कोचिंग काचिंग भी। हमनै ल्याण ले जाण की कोई दिक्कत कोन्या, मैं अपणे आप जा लूंगी। अर मेरी दो तीन फ्रेंड भी जा रही हैं जीजा। देख, तेरी फ्रेंड जांदी हो चाहे सौ बर, आपां नै कोई मतलब कोन्या, घर परिवार तै मतलब होया करै। तन्नै बेरा थारे घर के किसे हैं, हैं? ये चाचे ताऊ जीण कोनी देंदे मन्नै खुद नै। वे तो अपणी छोरियां नै पढ़ाते कोनी, मैं भी ना पढ़ूं के? अनपढ़ रह जाऊं? भाई, अनपढ़ आली बात कोन्या। देख, तेरे ऊपर तो माँ बाप कोन्या, अर तेरा माँ बाप आला फर्ज मैं निभा रह्या सूं। अर देख, खरा माटी ना करे, उठै जागी तो बेइज्जती होगी, गांव आले भी कहेंगे, अर उन लोगां के ताने सुणन लाग रह्या सूं मैं। लोग, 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 जीजा, मेरी कोई जिंदगी कोन्या के? भाई, तेरी जिंदगी म्हारे गैल सै, अर म्हारी जिंदगी तेरे गैल सै, ठीक सै? थम अपणी जिंदगी जीण लाग रहे हो अपणी मर्जी तै, पर मेरी कोई मर्जी ना चाल रही। के जिंदगी है मेरी? मेरा घर छोड़ के मैं तेरे घर पड़्या सूं, या जिंदगी सै मेरी? हैं? ससुराल में रहणा, ये जिंदगी कोनी, नरक हो है आदमी खातर, ठीक सै? अर किस खातर आवां? तेरी खातर आवां उरै। बावली हो रही। मन्नै ना बेरो, एडमिशन लेणा है अर उस्से कॉलेज में लेणा है। देख, तेरी बेबे तै पूछूंगा मैं आके नै, बात कर लूंगा उससे, वा हाँ कर देगी तो एडमिशन हो जाएगा। किसका नाम लिया है? वा पहले ही नाटी बैठी है, पूछ ली मन्नै। बावली, वा नाटगी नै तो ना ऐसा, हाँ कोनी हो, अब मैं हाँ भरूं कोनी उससे ऊपर होके, ठीक? अर या बात पल्ले गांठ मार ले, वा कहेगी, वा एक चीज बनेगी इस घर में। हाँ, फिर तो इसका मतलब उस्से की चाली, मेरा कोई वजूद ए कोनी। तेरा वजूद सै, सारी चीज है तेरी जिंदगी में, ठीक सै? तू नू कह दे, ये जीजा यो काम करणा, वो काम करांगे, पर नू तो कोनी हो है के तन्नै 50 किलोमीटर दूर भेज देंगे। हाँ, तो 40 में अर 50 में के फर्क रह गया? 40-50 किलोमीटर हो है, ठीक सै, उरे तै 10 किलोमीटर है कॉलेज, उसमें करवा ले एडमिशन। तन्नै कोई नाटै सै के? तन्नै पढ़णा उठै पढ़ ले। जित पढ़ना बावली हो रही, तू उठै जाण लाग रही। बोल, के कह दी? जित पढ़ना है, उत ही पढ़ूंगी, पर भ्याणी मैं भी कोन जाऊं। उठै पढ़ाई अच्छी हो? हाँ। अर फिर मेरे साथ की जाण लाग रही है जीजा। मैं भी भ्याणी में पढ़्या था, आज वकील बण रह्या सूं, ठीक सै, भ्याणी में पढ़ के होया सूं। सारे बालक कामयाब कोनी होंदे। वकील कोई भी बन जागा, कल बीए कर कर एलएलबी करके बैठ जाओ कोर्ट में। एलएलबी कर। तैं कर ले नै, तैं बन जा वकील फिर। हाँ, तो पहले बीए तो करवाओ मेरी, फिर एलएलबी कर लूंगी, वो तो कर ले, कर ले, कौन नाटै तन्नै, पर भ्याणी करणा पड़ेगा। हेलो। के बात है? क्यूकर छो में हो रही है? दिमाग खराब हो रहा है, छो कै सुत्ता हो रहा है कि जान तै मार के गेर दूं बस। पागल हो रही के? किसनै जान तै मारै गेर? के बात होगी? मन्नै बात सै वा बता दे। यार, घर के एडमिशन कोनी करवाते रोहतक। घर की? कौन घर का है तेरा? तेरी भाण ब्याह दी थी दी, अर यो तेरा जीजा क्यांतर पड़े हड़, हैं? अर तू इनकी चालण क्यूं दे है? मजबूरी, मजबूरी है मेरी। माँ बाप कोनी जाते, इनकी सुणनी पड़े है। अरे अर ना निकल के जाते आड़ै तै। वा तो भगवान नै कोन छोड़े माँ बाप तो, पर नू देख, इननै क्यूं माँ बाप बणा रही है? ये तेरे घर पै कब्जा करण लाग रहे हैं अर तेरै समझ में कोनी आंदी। इननै घर तै काढ दे, घर तेरा है, तू मालकिन इस घर की, ना कि ये। बेरा है मन्नै इस चीज का, पर कोई जावै जब ना। मन्नै तो नौकराणी बणा राखी है, इसतै बढ़िया तो मैं मामी के घरां ठीक थी, कम से कम कोई रोक टोक तो ना थी। अर उड़ै तो ठीक सै, पर इब अड़ै के बता किमे सोल्यूशन कर ले। ये तेरे सर पे बैठे, बता एडमिशन खातर बढ़िया अड़ै एमडीयू में एडमिशन लेंदी, अड़ै मैं भी रोहतक में हूँ अर तै भी अड़ै रोहतक पढ़ण आंदी, पर ना, तेरी भाण की घणी चालै है, अर तेरी भाण की नहीं चालै तो तेरे जीजे की सै। वो ही चला रहा है इस घर में जो चला रहा है। मान ले मेरी। फिर यार मान तो लेऊं, फिर करूं के? इलाज तो बता। मान ले, मान ले लगा राखी, इलाज तो बताया भी कोनी। इलाज के होता है? इलाज यो ही सै, इन्हें घर तै काढ, चाहे किम्मे लांछन लगा, चाहे छोह मा, चाहे प्यार तै, जो भी करणा है तन्ने करणा है, समझ गई? समझ गई। हाँ। ये मैं आपे कर दूंगी, के करना है और के नहीं। हाँ, समझदार नै इशारा काफी हो। अरे तू टेंशन ना लिया कर, मार दूंगी, रूना मार दूंगी। जो काम प्यार तै हो जाए ना, उस बरगी होडे कोनी। ओके, मेरी सिर दर्द की गोली। हाँ, ठीक सै। ठीक है, बाद में करूँ। और कर लिए बाद में, नहीं तू बाद में तो भूले जा। ठीक सै, कर लूंगी। ठीक है। गेट भी खुला ए छोड़ राख्या सै। कुत्ते बड़ो, बिल्ली बड़ो, किन्नी बड़ो चाहे। बेरा ना क्यां का लागी रह सै। अरे सुणै सै के भागवान? क्यां बड़ रही सै, बेरा कोनी। के है? अरे उरै आ नै। पाणी लाइए रामदे। बेरा ना के काम लागी रह सै। ले पाणी। 10 रुक्के मार लिए, गला भी बैठ गया। तिसाया ए मरदा आवे। तिसाया। तन्ने बेरा कितनी गर्मी सै और कितनी दूर चाल के आया सूं। मैं भी काम लाग रही थी। ओहो, इब शांति हुई सै। ले। के जा रहा था? अरे मैं तो जा रहा था गाम में, और काम जा रहा था कोई। अच्छा। फिर तू भी किमें ध्यान राखे थोड़ा बहुत है। तन्ने न्यू भी बेरा सै के थोड़ा बहुत है। अक तेरा नौजवान लाडला कड़ै हांडी जा सै, किमें ध्यान भी राखे सै उसका। स्याणा, ओड़ तै लेके ना, अर ओड़ तक इतना तो लंबा घर सै यो, अर इतनी छाया बना के घेर दी। मैं तो झाड़ू काढदी काढदी थक जाऊं सूं। घर का धंधा में उलझी रहूं, मेरा कड़ै ध्यान रखणा टेम सै। फेर या बात तो दुनिया कहंदी आई, माँ पै पूत पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा ध्यान थम राखो, बाप बेटे की एक नस्ल हो सै। अरे वा बात तो ठीक सै तेरी, फिर मन्ने बाहर के सौ काम हो जाए सै, अर तू तो घरां रह सै, तू न्यू भी संभाल करे सै, कड़ै सै। मैं तो किसे टेम आ ल्यो, मन्ने तो वो दिखे कोनी घर नै, सवेरे सांझ नै। मन्ने तो एक ध्यान सै, जे उसके पीले हाथ हो ज्या, तो कुआं घरां पड़्या रह, ना तो लिकड़्या ही रह। तो पीले हाथ न्यू कोनी हो, काम वो करदा नै, किते नौकरी वो लाग रह्या नै, न्यू हो ज्या इसके ब्याह सगाई, काम धंधे करणे के भी मुश्किल हो रही सै आजकल ब्याह होणे। जमीन रही कितनी, कड़ी बरगा जुआन रह्या। जमीन नै स्याणी आजकल कोई कोनी देखे, अर बहू आवै सै नै, ना उन पै जमीन का काम हो, ना वह खेत में जा। नौकरी आला हो ना, उसका ब्याह हो सै, अर आंधी फिर न्यू कहेंगी, हम न्यारे होवां सां, फिर वा खराब माटी और न्यारी। न्यारे हो तो देश बस्या सै, पर न्यू बताओ, उसने काम में लगा ग्या, किते नौकरी खातर मैं हांडूं के, हांडना तो उसे नै पड़ेगा। अरे हांडना तो पड़ेगा, रोटी तो तेरे धोरै खा सै, बैठे तो तेरे धोरै सै, रोटी खा। जिद नै समझाओ बेटा, किते नौकरी लाग जा, अपणे पायां पे खड़्या हो जा, तो तड़कै ब्याह भी हो जाएगा, ना कोई कोनी ब्याह, न्यू हांडी जाएगा। हाँ, या बात सौ की सौ सै। कहूँ भी सूं, आगे भी कह दूंगी, बेटा किते काम करेगा तो कोई लालच आली आ जाएगी, अर नहीं तो हांडे जाइए राठा बाछड़ा ज्यूं, और के करां। तो ठीक सै, उन्हें समझा दिए। अर एक काम कर, वो बैंक वाली कापी लिया, मैं किमे पीसड़े कढ़ा ल्याऊं। पीस्यां का के करेगा? पीस्यां चाबूंगा, घर में सौ काम सै, पीसे कितने भी खर्चा हो जाए, घर में तो हजार खर्चे सै, कदे क्यां के, कदे क्यां के। छोह में ना आवे, मैं न्यू कहूँ सूं, अक बैंक कानी जा तो एक कट्टा चीनी का और गेर ल्याइए रिक्शा में। हाँ, ले ईब न्यू कह थी, क्यां चाहिए पीसे, ईब कट्टा चीनी का तने बेरा कै रुपयां का आवै सै? 4500 रुपयां का आवै सै। अर घणी चीनी ना पिया कर, शुगर हो जाएगी, थोड़ी हिसाब की गेरया कर। वो चाह नै चाशनी बनाई छोड़ दे सै। तेरे लाई लाडले नै चूरमे कर कर द्यूं, बूरा बना बना के। तो घणे चूरमे खुआवै ना, तो उन्हें न्यू भी कह दे, अक बेटा ये चूरमे सै ना, घणे खा लिए, इब किमे काम धंधा टोह ले, अर ब्याह सा हो रहा सै इब। इब कापी ल्या द्यूं? ना, क्यां ल्या दे, आड़ै बैठी बतौले मारी जा। बात की बात कह गया स्याणा, अर छोह का छोह में आ गया, अर मीठा का मीठा रह गया। हाँ, तन्ने तो बस ये बात आवै सै, किमे कह दे ना थोड़ी बहुत, न्यारी चालैगी। न्यू कोनी रे, बालक नै खुद नै सोच होणी चाहिए, माँ नै, अपणा छोरा कड़ै जा सै, कड़ै आवै सै, के करै सै। फिर के बात होगी तो? किमे दूरी कोनी, मैं अपना आप आ जाऊंगा। देखियो, कर पसरे पड़े सारे पाडे। आ रहा है। संदीप है। ठीक है, करूँ हूँ मैं। हाँ माँ। बेटा, इस मोटरसाइकिल तै तळै भी उतर लिया कर। ले माँ, तै राजी रहा कर, मैं उतर गया तळै। ये पाडा पाडी तै साए मरण लाग रे, इन्हें पाणी पाछे है के? माँ, मन्नै बेरा था आंदे तै या बात तो लो भर की पूछणी ही पूछणी तन्नै। न्यू देख, कुकर लोट मारण लाग रहे हैं। कोई भी हो, चाहे आदमी हो चाहे जानवर, जो पेट भरया होगा ना, जिब्बे लोट मार के सोवैगा। नुहा राखे है अर पाणी प्या राख्या है, जिब्बे सुत्ते सैं आराम तै। एक बात तो सै बेटा, कोई मस्का लगाणा नहीं, तेरे तै सीखे। मन्नै न्यू बता, जब तै तू सोमड़ के ब्याह में गया है ना, जद पाछे बदल्या बदल्या सा लाग्गै है। ना तो मेरे धोरै बैठे, ना मेरी कोई बात सुणे, बस ठाई मोटरसाइकिल अर कॉलेज में चल्या गया। आया, मोटरसाइकिल खड़ी करी, अरे भाई, बेरा कोनी कौन सी दुनिया में रहे है। माँ, मैं तेरी दुनिया में रहूँ अर घर नै रहूँ, किते बाहर थोड़ी ना जाऊँ। कॉलेज तै घर, घर तै कॉलेज, और घर में मेरी माँ। माँ की जिंदगी पूरी हो लेगी, पर तेरा कॉलेज पूरा ना हो। और तेरा बाबू छो मारै था, न्यू कहता, वो सिर पर धर लिया, उसनै समझावै कोनी, हांडै सै गट्टे भिड़ांदा। मैं न्यू कहूँ सूं, किते नौकरी नाकरी देख ले बेटा, कोई लाल लत्ता आली आ जाएगी। माँ, ना टेंशन ले तू नौकरी की भी, अर ना टेंशन ले तू छोकरी की भी। के मतलब? मतलब क्या था, मेरे एक छोरी पसंद है। पसंद है? हाँ, और मैं उससे तै ब्याह करूँगा। तेरे बाबू नै बेरा के इस बात का? माँ, तन्नै बेरा तो बाबू नै भी बेरा पाट जाएगा। और सीधी सी बात या है, तै कर ले बाबू तै बात, मेरी तो हिम्मत पड़ै कोनी। देख के राजी होगे कहवै है, मैं के तेरा हाण का छोरा सूं, अक मेरे आगे सारी बात पो दी, अर मैं तेरे बाबू तै बात कर ल्यूंगी, अर तेरा बाबू मेरी बात मान लेगा, अर तन्नै ब्याह ल्याऊंगा छोरी गेल। कान पर कैसे मारेगा सीधे सीधे रैपटे। माँ, बस ये हो गई कि तेरे बेटे की या आखिरी ख्वाहिश है, या कोनी पूरी करेगी तू? अरे मेरी भी आखिरी ख्वाहिश या सै, अक तू ब्याह कर ले, बहू आ जा, पर न्यू नी, बाइज्जत तै ब्याह के ल्यावांगे धूमधाम तै, कोई खानदान की देखांगे, के बेरा किसकी छोरी पसंद कर रहा होगा। माँ, छोरी भी खानदानी है, ठीक सै, टेंशन ना ले तू, तेरा छोरा कोई न्यू थोड़ी ना कि आई गई नै पसंद कर ले। दाऊं अपना एक, मतलब, छोरी सही है माँ, तू फोटो देख, तू सुन क्यों पहले मेरी बात सुन। एक बार फोटो तो छोरी देख। तन्नै पसंद करी है ना? हाँ। तो तेरे बाबू तै बात भी तू ही करिए, मैं ना करूँ। देख, देख, छोरी देख। हाँ, छोरी तो सुथरी है भाई। हाँ तो माँ देख, अर संस्कारी न्यू भी कोनी, अर ना मन्नै भाज के ब्याह करया, अर ना वा भाज के ब्याह करया, वा भी न्यू कहती, तेरे घर क्यां नै मना लिए, अर उसके बेचारे के माँ बाप कोनी, उसके जीजा अर उसकी भाणे रहवै हैं उसके धोरै, मतलब है। माँ। फिर उसका कन्यादान कौन करेगा? उसकी भाण रही है जीजा, अपन कन्यादान का क्या मतलब है माँ? न्यू देखो, छोरी संस्कार की भरी पड़ी है। देख। अर ना कदे आज ती मेरे गेली कॉलेज में भी पढ़ ली, अर मन्नै तो सोमड़ के ब्याह में मिली थी उसका। अच्छा, इब समझ में आ गया सारा चक्कर बेऊ। मन्नै के बेरा अक सोमड़ के ब्याह में गया था, जिद पाछै यो न्यू हांडै सै गिरकाया टिरकाया। वाह बेटा। माँ, देख, देख। मैं पक्की तो कहंदी कोनी बेटा, तन्नै तो मैं धर्म संकट में घेर दी। तू आंदे या बात बता दे, तो इब ना तेरे बाबू तै बात करूँ मैं। के बेरा तू आप, मैं बोल पड़ी तो तू फूट गया ना, तो के बेरा कड़ै। माँ, एक बात बता, मैं कुकर बता दूं, एक इंसान देखणा भी पड़ै है भाई, किसा है किसा नहीं। एक दिन में, दो दिन में नहीं बेरा पाट्या करै। अर चलो सही है, वा मेरे तै प्यार करै, मैं उस तै प्यार ठीक सै, ठीक सै, घणा मक्खन ना लाओ, तेरे बाबू तै बात करूंगी मैं। हाँ, तो कर लिए माँ, ठीक सै के? हाँ, तू काम कर दे, इब एक बात और है। हाँ। हाँ, जे नहीं तेरे बाबू तै बात नहीं करूंगी, मेरा क्या नहीं करेगा तो। माँ किसी बात करे, मैं नहीं भैया, क्या है, मैं तू चल। हाँ, तो तावला भी क्या, मैं दूध गरम करूँ तेरा। हेलो। हेलो। भाभी राम राम। राम राम तमन्ना, ठीक है? के ठीक सूं भाभी, जमा दुख पा रही हूँ। जीणी कोनी देवे ये मन्नै, अपनी चलावे हैं, मेरी तो सुनते ही कोनी। के बात होगी? पढ़ाण तै भी नाटै हैं ये, कोनी पढ़ना, हर चीज में रोक टोक, घर तै बाहर नहीं जाणा, किसी तै नहीं मिलना, किसी तै नहीं बोलना, यो नहीं खाणा, यो नहीं पहरना। तमन्ना, जो भी करण लाग रहे हैं ये तेरी भलाई खातर ही करै हैं ना, अर ना पढ़ाणा चाहते तो तन्नै जबरदस्ती क्यों करनी है, जितनी पढ़ ली बहुत है इब। भाभी, तू मेरी मामी नै फोन दे दे, तू काम की कोनी, तेरे तै तो बात करना ही बेकार सै। क्यों, मन्नै के कर दिया इसा? अरे तू मेरी बात ना समझ रही, मेरा दुख दर्द समझेगी जद तो तन्नै किमे बताऊंगी, के बता दूं, उल्टे तो यो कौन सा दुख दर्द हो गया तेरा? अगर तेरी बेबे, तेरा जीजा जो भी करण लाग रहे, तेरे भलाई के बारे में करण लाग रहे हैं। हाँ, तन्नै घणा बेरा है, तू रहवै है अण कने, भलाई खातर करे हैं। बैठी बैठी अंतर्यामी होगी तू। एक तो ना तमीज में रह के बात कर, नू देख तेरी भाभी लागू हूँ। फिर लागे है तो, मैं तेरी ननद लागू, तूने मेरा दुख सुण्या? तो तन्ने यो कौन सा दुख पड़ गया? टेम पर खाण पीण नै मिलण लाग रहा है तन्ने सब कुछ। मन्ने सब किमी ना मिल रहा, मन्ने तेरे तै बात ना करनी, मेरी मामी तै दे दे फोन। तेरी मामी कोनी आड़ै घर नै, मेरे तै ही बात कर ले, के करनी है। कोनी करनी तेरे तै, बता ली बस बहुत ना है। करनी तो काट दे फोन। बेकार किते की। सुणी कोनी पूरी बात, जै पहले सुणाण लागी, बांटण लागी ज्ञान। ये क्यूकर आकड़ में होके फोन काट के गई है? इतनी तमीज कोन्या अक भाभी तै क्यूकर बात करया करे, अर मेरे तै बात कर लेती। पर असल में वाए बात है, मामी धोरै करणी ना बात, बातां में बात तो मामी मिलावे है। आज बात करणी ए पड़ेगी, नहीं तो वाए बात है, बात सर तै ऊपर जाण लाग रही है। के बेरा के कांड कर रही होगी इसी। हेलो। हेलो। हाँ, के हो गया? सुणा। कुछ ना हुआ तो क्या था, नू राजी खुशी फोन कर लिया था। ठीक ठाक हो? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं भी ठीक सूं। और माँ ठीक सै? हाँ, माँ भी ठीक है। चलो, अच्छी बात है। वो मैं नू कहूँ थी, तमन्ना का फोन आया था मेरे धोरै थोड़ी देर पहले। हाँ, अब के हो गया? होवे के था, मन्ने तो कुछ उसके चाल चलन बढ़िया ना लागते। न्यूए छो में बात करण लाग रही थी, मेरे तै भी बदतमीजी तै बोलण लाग रही थी। अक मेरी बेबे है ना, मेरी पढ़ाई छुटाण लाग रही है, अड़ै घोट के राखे, मन्ने बाहर भीतर भी ना जाण देते, और मेरी मामी तै बात करवा। फिर तो सही छो मारी थी, अगर ये बात है तो। फिर या बात थारे तै बताणा चाहूँ ना, काल नै किमी कांड कर रही होगी और फिर अड़ै माँ बुला लेगी उसनै, फिर हाँ। पुराणा बालक नू थोड़ी राख्या करां अपणे घर तू नै। पागल है के? इसी छोरी है कोनी वा, नुए आडी सोचण लाग जा तू। आडी सोचणा पड़े है, जवान बालक हो जा जब। और रही खही वो थारा दोस्त कोनी के संदीप, हाँ। उसके गैल नै भेजी थी माँ नै वा। बता, अनजान के गैल नू कोई और बालक नै भेज्या करे के? बता, के दिक्कत है? संदीप तो अपणा मेरा भाई वर्गा ही है, दोस्त थोड़ी हो मेरा। कोई भाई भाई किसे का कोन्या, ठीक है, और कोई यार दोस्त कोन्या। आज का थोड़ी दोस्त हो मेरा, हम छोटे छोटे थे जद एक थाली में बैठ कर रोटी खाया करते। तो वही बात कहना चाहूँ आपने, एक थाली में रोटी खाओ ना, उससे थाली में छेद करणी होया करे। आज के टाइम में किसी पे भरोसा नहीं कर सकते। आ तो संदीप इसा कोनी, ना सोचे तू उसके बारे में इसा। देख लियो, काल नै थारै आगे आओगी ना बात, जब मेरे तै नू कहियो तू ठीक कहवै थी। तू अरे आडी इतना क्यों सोचा करे सारी हाण? छोरी आओ तो आण दे, तेरे के दिक्कत है बता? तो जब उसके बाहण ना आण देती, उसका जीजा ना आण देता, तो जरूरी थोड़ी ना है मामा का आके बालक वो भी बिगड़्या करे। कोई ना बिगड़्या करे, अर ना वा इसी बिगड़न आली, बिगड़न आली होंदी तो मैं आपे नाट जाऊंगा रे। मैं तो थारे तै राह की बात कहण लाग रही हूँ, जवान छोरी है अर अड़ै मत राखो, काल नै कोई ऊंच नीच होगी ना तो मुश्किल हो जाएगा मुंह दिखाना। हाँ, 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 ठीक सै, वो काम मेरा अर माँ का है, तेरा कोनी, ठीक सै? चल ठीक सै, ले आइए उसनै। अपने जो करण के काम न उनमें ध्यान दिया कर। मैं तो अपना काम में ध्यान रखूँ हूँ, पर बात बताऊँ हूँ, मन्ने थोड़ा सा उसका ढंग अच्छा ना लगा था। जब बे वा आड़ै आण की कहवै है, बता के करण आवै है अड़ै इब। हाँ तो घूम जाएगी ने, माणस का जी लाग जाएगा, हांड लेगी थोड़ी बहुत। चल ठीक सै, बस मन्ने जो बात थी वा बता दी। ठीक सै, मैं ऑफिस में हूँ, ओड़ै आण फोन ना करया कर। ठीक है। ठीक। क्या हो गया तमन्ना, किच्छा है? यो क्यों रे हर? किसने मारी? देख भाभी, देख, अड़ै भी मारी। मेरा जीजा गलत हरकत करे था, यही बात बताई थी मन्ने बेबे तै। इसे बात पे मारी। मखा मैं सबने बता के आऊंगी, चाचे ताऊआं ने। तू बता इब मैं के करूं? आए, ये तो गलत बात सै। शर्म कोनी आई तेरी भाण नै भी? जीजा तो ले डूब गया, वो तो दूसरा था। भाण तो अपनी थी, पेट की जाई। ये बता, अच्छी बात सै? तेरे घर नै रहैं, तेरा ए खावैं और तेरे गैल ये कर्म करें, ये कोई अच्छी बात सै उनकी? तू एक काम कर ले तमन्ना, ये तो सारे डूब लिए, तेरा कोई कोनी। तू तेरी मामी धोरै फोन कर दे, वा तो तेरी सै। फोन भी राख लिया मेरा। मैं करूंगी फोन, कोई बात कोनी, पड़न दे इनका फोन, ना लागण दे आग। अर मैं करूंगी बेबे, तू आराम तै रहिए, लुक के रहिए। अर मैं जाऊं सूं, अर जाऊं दी है ना, तुरंत पै फोन करूंगी। अर तू इतना लुक के रहिए, नू कह दूंगी, तावली गाड़ी करके आ जाओगी। पक्का फोन करेगी ना? पक्का फोन करूंगी, इबे जाऊं सूं बेबे, अर तू लुक के रहिए। मैं आ गई यार, इब फोन करया, तू दिखिए ना उननै। साहब, आ जाओ, यो है ढूंढ इनका। तमन्ना! हाँ, देख लो साहब, क्या हाल बना रख्या छोरी का। मतलब, इसका मतलब जो फोन गया है वो सच्ची गया है? हाँ मामी। सारी बात सच्ची थी। ना लकड़ाइए। आरजू। राम राम। नो, नो। मन्ने तेरे तै कोई बात नहीं करनी। छोरी का क्या हाल बना रख्या तेरे लोग ने? तेरे पै तेरा लोग नहीं संभलता के? अरे एक दे दी थी, वा थोड़ी थी के? इस पर भी डोरे गेरन लाग रहा वो। तमन्ना, यो के हो रहा है? किसने मारी? हाथ ना लगावे। किसने मारी? ये ढाल बात करा जणो इसने क्या है कभी ना बेरा। साहब, दोनों ने पकड़ के और जेल में गेर दो। मामी, और लिकड़ने नहीं चाहिए। किसी बात करो हो आप तमन्ना, सच बता ने, के हो गया बेबे? मैं इसकी माँ कोन्या, पर इसकी मम्मी हूँ, पर मेरी बेटी है। मामी, आज मेरी बेटी गेल्या अत्याचार होगा ना, मैं बर्दाश्त पर अत्याचार करे किसने है? तेरे लोग ने हाथ पकड़ा है इसका। और जब इसने छुटाण की कोशिश करी, तो इसका, तू हाल देख ले इसके मुंह का। तमन्ना, क्यों झूठ बोला है? शर्म ना आंदी? झूठ तो तू बोले है बेबे, तन्ने ना मारी मेरे। अपने बालकां की पाली सबने यार। चुप! बालकां का नाम लेकर दुहाई ना दे। मामी। तन्ने न्यू बेरा होना चाहिए, बालकां की तरियां क्यूकर पाल्या कर। उसने बेरा मामी, और उसने या सदा बेटी की तरियां राखी है। तमन्ना, मेरा न्यू समझ में ना आती, तन्ने यो फंड रचाण की के जरूरत थी? आज ती कोई कमी छोड़ी के हमने? या बात तू बोल रहा है? अरे भाण है वा तेरी, अरे इन बातां के डोंडरे करया करे के कोई? इज्जत हो है सबका, या बात तू भूल गई के? आंटी, तम चिंता ना करो, छोरी की गवाही चालेगी अर इनने मैं जिंदगी भर जेल में तै ना लिकड़न दूंगा। साहब, मैं न्यू चाहूँ, ये नहीं लिकड़ने चाहिए। ना, कोनी लिकड़न दूंगा। मामी, देख, तेरी वा भी बालक सै, अर तेरे हम भी बालक हाँ, पर कह्या करां ने, इंसान ने खुद ने बेरा हो सच के अर के कोनी। ठीक सै, आज इसका लाग्योड़ी तन्ने दिखे है, पर हमने भी ना बेरा इसके किसने मारी। बाकी अगर या कह है ना कि इसके बाप समान जीजा ने कोई गलती करी है, तो हम धणी भी हाथ जोड़ के माफी मांगा हाँ। अर जिंदगी भर ना तो इस घर में आवां, ना उरा रहवां। अर बेबे, तू जित जाना चाहवे ना, चली जा। पर मामी, हमने कोई गलती ना करी। हमने बस इस पुलिसिया ने भेज दो। मैं नहीं चाहती कि घर जमाई रहण के बाद भी मेरा धणी पे यो थप्पा लागे कि उसने अपनी साली गेल्या कुछ गलत करा है। हालांकि मन्ने बेरा है कि उसकी कोई गलती कोनी। मैं ना रहना चाहूँ मामी अड़े। हाँ, तो इतना छोड़ा कौन है? अरे, एक बात और सुन लो, या लास्ट वार्निंग है थारे ताई, आखिरी बात। मन्ने भूल जाइयो तम, अगर मैं थारी कोई रिश्तेदारी में लागू हूँ, बता दी है। चल बेटे, साहब, कोई बात ना, आगे करण दे ना गलती। ठीक है आंटी जी। या के करे ना? हाथ जोड़ के माफी मांगू। मन्ने बेरा है कि तमने ऐसा कुछ ना करा, अर मन्ने बेरा है कि मेरी भाण बिना बात की कालिख पोत गी, पर मेरे धोरे कोई चारा कोनी माफी मांगण के सिवा। तू माफी क्यों मांगे बाबू? अर मेरी गलती है कि उसने पालन खातर, उसकी जिंदगी बनाण खातर मन्ने थम घर जमाई रखवाए, अपने पीहर में आके पड़ी। काश मैं छोड़ दूं और उसे टाइम सब कुछ। एक बात बताऊं, मन्ने इसा लगा अपने संस्कार कमजोर थे, उसने संस्कार अच्छे ना दे पाए अभी, जित अपने के लिए उसने ऐसा काम करया सै। अभी संस्कार अच्छे देवां और अच्छी शिक्षा देवां और उसने। बस दे दिए संस्कार, कह दी ना मामी ने कि उसका और अपना कोई रिश्ता कोनी। तो बैग पैक करो, चलो उरे तै। ठीक सै। मैं मानू हूँ आपका थप्पड़ लग गया है, और उसमें किते न किते जिम्मेदार मैं ही हूँ। पागल हो रही है तू? थप्पड़ मार दिया तो फिर मार दिया, और तेरी खातर यो थप्पड़ भी जायज है, ठीक सै? ना। टेंशन ना ले तू। मेरे भाई की तरफ तै मैं माफी मांगू हूँ। तै क्यों माफी मांगे है? होगी जो गलती होगी, हर कोई भी भाई होया हो, अपनी भाण ने किसी के धोरे देखेगा तो छो में तै आवेगा। तू ना भड़क ले, मेरे कोई उसका गिला शिकवा कोनी। आप तै मन्ने यही उम्मीद थी कि आप मन्ने समझोगे। पागल, तू मन्ने समझे है, मैं तन्ने समझू हूँ। तो पक्का दिल दिमाग में कोनी ना या बात? अच्छा, यो गुल खिलाण लाग रही के अड़ै, हैं? बेशरम किते की, शर्म कोन्या के तन्ने, हैं? और छत पर आके तू लुंगाड़िया तै बात करण लाग रही, नू आई थी के ये अपनी इसी तिसी करवाण ना तू अड़ै? भाभी, के बोलण लाग रही है, जबान संभाल के, करेक्टर पे उंगली ना उठावे। और जिस लड़का की तू बात करण लाग रही है, उससे मैं प्यार करूँ हूँ। मामी तै सारी चीज बता दूंगी मैं, वा समझेगी मन्ने। तू औरत होके भी ना समझ पाई। तू के बताओगी? तेरे तै पहली तो मैं ही बता दूंगी, तन्ने तो ना समझे। सबतै पहले तो मन्नै समझेगी, इस घर की बहू हूँ। अर एक बात बता, इसके कारण आई थी के तू इस घर में, हैं? म्हारा ए काला मुंह करवाणा था के तन्नै? अर मैं तो फोन पे उसे दिन समझ गई थी तन्नै, अक किमे न किमे कांड करण आवै तू। अरे कम से कम नू तो शर्म लिहाज कर लेती, अक तेरा भाई का दोस्त है वो, के लाग्या? वो भाई लाग्या तो वो भी तो भाई ए लाग्या। क्यूकर लाग्या भाई? जरूरी कोनी सारे भाई होवे हैं। माँ बाप सर पे कोनी थे, तो तन्नै नू शर्म राखणी थी कि माँ बाप जिंदा कोनी। हाँ, माँ बाप सर पे कोनी थे, तो तन्नै नू शर्म आणी चाहिए अक नणद क्यूकर राखणी है, ना तो नणद नै राखण लाग रे रे, इब तू आस की बाजी मारती हांडेगी, वो क्यूकर झेलांगे हम, काला मुंह करवाती हांडेगी गाम की गाम में तू। नू कह देती मेरे ब्याह करण की आग लाग रही है, ब्याह करके तन्नै घाल देते। अड़ै मुंह मारना जरूरी था के तन्नै? हाँ, तो ये म्हारा काला मुंह करवाणा था। हाँ, तो इब हो जाएगा ब्याह। अर थारी जाणकारी खातर बता दूं, वो इस गांव का कोनी, दूसरे गांव का है। तो क्यूकर भाई लाग्या, क्यूकर कोनी हो सकता ब्याह मेरा? तो वो बचपन तै ना इसे गांव में रहा करदा, तो इसे गांव का कुहावैगा, चाहे किसे का हो चाहे। आई बात समझ में? अर आरजू धोरै भी नीचे जाके फोन करूं, अक ले जाएगा इसनै, म्हारा काला मुंह करवाण तै तो बच जाएगा कम से कम। तू चाहे किसे धोरै फोन कर दे, किसे नै बता दे, बात तो वाए होणी है जो मैं चाहूँ। तेरे घर ना जाके होगी, अड़ै कोना होवै। अड़ै होगी। तेरी मामी तै भी बात है। हाँ, कर ले। हाँ, इब्बे करूँ, आ जा नीचे। तू तो के बात करेगी, मैं करूंगी। माँ, माँ, तू अड़ै चैन की नींद सोए जा। अड़ै देख तेरी बेटी काले कारनामे करण लाग रही। खड़ी हो ले, तो होश में आ जा। बिजली पड़गी। हाँ, बिजली पड़गी, इस तै कम भी कोना इबे। के हो गया? खड़ी हो। तो उठ लूंगी मैं। ये तेरी लाडली बेटी काले कारनामे करण लाग रही, देख किसके गेल्यां भाजण लाग रही है, या काला मुंह करवावैगी अपणा। तो मैं आप बूझ लूंगी। हाँ, तो तन्नै ऊंचा बोलणा जरूरी है? के बात होगी बेटी? क्या चिल्लावै है या? जो बात है ना, तू मेरे तै ही बताया कर, इन्हां आगै जिक्र ना करया कर। मामी, मन्नै किमे ना बताया, वो संदीप ना है। हाँ। उसतै मैं प्यार करूँ और वो भी मेरे तै प्यार करे है और हम दोनों शादी करना चाहवां। वीडियो कॉल पे भाभी ने देख लिया, बस उसे बात का बखेड़ा खड़ा कर रही है। फिर? फिर इतनी नॉर्मली सी कहण लाग रही माँ, इसका मतलब तू साथ देण लाग रही के इसका? हाँ, देण लाग रही हूँ। तेरै तकलीफ सै, हैं? जब म्हारी बेटियां की माँ की बात सै, मामी की बात सै, तो तू कुण है खामखा अपनी जुबान कै चेपी लगा? माँ, तेरे दिमाग में आ रही है किमे? हाँ, हाँ, आ रही है। अच्छी तरह दिमाग भी है और समझू भी हूँ। तो तू के करण लाग रही है और किसका साथ देण लाग रही है? तन्नै जमा भी समझ कोन्या के? एक नंबर का छोरा है, छोरे में कोई फी कोन्या। जो उस गेल्या रिश्ता कर भी लेगी ना, ब्याह कर भी लेगी, तो मेरे कोई आपत्ति कोन्या। तो थम ए जाके ब्याह करवा दो ना इसका, कम से कम भाजण तो दो। हाँ, तो करवा दूंगी। हाँ, तो भाज कौन रहा है भाभी? बात का बतंगड़ बनाण लाग रही। बस, तेरा उस गेल्या ब्याह करण जी करे है ना, उस गेल्या खुश रहेगी? ठीक सै, मैं संदीप तै बात कर लूंगी, उसके घर क्यां तै बतला लूंगी और तेरा ब्याह उसकी गेल्या करवा दूंगी। इब टेंशन लेने की कोई जरूरत ना है। तेरे तै या तो उम्मीद ना थी माँ कि तू इसका साथ देगी। मैं हर उस समझाना तो गया। मैं हर उस आदमी का साथ दूंगी जो मन्नै प्यारा है। और जब तू मेरी प्यारी बनकर नहीं रही ना, तो कद्दे तेरे आगे ना खड़ी हूँ। माँ, तन्नै बेरा भी है के तू सही करण लाग रही है, गलत करण लाग रही है? सोच समझ के फैसला ले ले जो भी लेण लाग रही है। कल नै आरजू नै बेरा लागैगा जब रे, कम से कम कौन आरजू? बता दे, इसकी बाहण है। कौन बाहण है? सारे रिश्ते खत्म हो गए। हाँ। ठीक है, इब इसका रिश्ता है ना, तो वो मेरे तै है और कै संदीप तै है। और मैं हर वो काम करूंगी अपनी बेटी खातर जो मन्नै जायज लागेगा। मैं बालक की खुशी देख्या करूं, मैं न्यू ना देख्या करती अक के अच्छा अर के भूंडा है। ठीक सै, तन्नै आज मेरी बात भूंडी लागण लाग रही ना, तो देख ले, तू एक दिन नहीं पछतावै ना, तो मन्नै कह दिए माँ। आगे की नसीहत ना दे, जाकर अपना काम कर ले, जा। चिंता ना कर। अगर ये बात थी, तो तू पहला मुंह माथा फूक दे मेरा। लो पाणी, पाणी। कित खोए खोए रहो हो? कित खोण नै मैं जादूगर सूं? कोई आड़ै, कोई उड़ै। आजकल मेरी बातें ना सुनते, सारी इग्नोर मारो हो। के हो गया? मैं बताऊं के हो गया? आंख खुली के तेरे? यो सीला पाणी लाग गया है तेरा थोड़ा घणा, के बेरा पाट्या के नहीं? तो मन्नै बताओ भी के, अब मेरे पे के गलती हो रही है? क्यों इसा बर्ताव करण लाग रहे हो? तूने क्या कर दिया? हैं? तेरे भाई ने जिस टाइम मेरै थप्पड़ मारया, तू उड़े खड़ी थी ना, उसका हाथ भी पकड़ सकै थी तू, हैं? तो पर ना, तन्ने मजा आया मेरा थप्पड़ मरवा के। मैं इस दिन की बाट देखूं था कि तू मेरे ब्याही आवे अर मैं तेरी खरामाटी करूं। तो वो बात तो अपनी हो ली थी ना। बात तो हो ली थी, वो ब्याह करवाण थी। मन्ने कॉम्प्रोमाइज करया था एक, कि इस थप्पड़ का मैं बदला ल्यूं। तो उन बात की मैंने गलती मांगी थी आपसे, आप मेरे थप्पड़ मार ल्यो, पर आई गई कर दो उन बातां ने, तो अपनी जिंदगी बर्बाद हो जाएगी, जो दिल पे लेके बैठे रहोगे तो। जिंदगी बर्बाद होगी तेरी, मेरी ना होई। तेरी करण ते ही तो मैं तन्ने ब्याह के ल्याया था और वो मन्ने काम शुरू कर दिया। मैं बाट ए देख रहा था कोई मौका की, पर आज वो बात मेरे रड़क गई, मेरे याद आ गई। अरे रही तू मेरे आगे आ गई तो बननी थी यार। देख, आप क्यों इतना गुस्सा करण लाग रहे हो? हाथ ना लगा मेरे। कोई बात ना, कोई कोई बात याद भी आ जाया करे। हाँ, तो याद आ गई ना मेरे, वो घा है मेरा आज भी कि तू उड़ै खड़ी थी, तन्ने एक बार भी न्यू नहीं कही कि भाई क्यों इनका थप्पड़ मारे, तेरा ऐसा प्यार था के? तो हैं? उस चीज का गुस्सा कर लिया ना, इब तो शांत हो जाओ। शांत न्यू कोनी, शांत तेरी बड्डी आली खरामाटी नहीं हो जाएगी ना। इबे तो शुरुआत सै, आगे आगे देख होगा के तेरे गेली। मन्ने बेरा है। तन्ने बेरा है। गुस्सा में कहण लाग रहे हो। थोड़ी देर में अपना आप सही हो जाओगे। यो गुस्सा कई दिना का है, वो कोनी का घा जितना छेड़ो उतना नासूर होंदा जाया करे। यो घा इब नासूर हो लिया, और इब तू इस घा का चक्कर में मरेगी, इब तेरे घा होंगे। आप आराम कर लो। बात सुणे, कदी भी न्यू सोचे कि मैं तेरे ते प्यार करूं हूं, तू न्यू सोचे कि बहू है तू मेरी, ना, इब सिर्फ तू नौकरानी है इस घर की। के है? नौकरानी। काम कर, टूक खा, पड़ी रह। लुगाई की इज्जत आदमी के गैल होया करे। और मेरी इज्जत नहीं होई तो फिर तेरी इज्जत मैं क्यों करूं? तै कह ना, आदमी के गेली लुगाई की इज्जत हो है, जिब वो आदमी कड़ै चला गया था। नौकरानी बन के रह लूंगी मैं। रहना पड़ेगा। आज वो बदला पूरा होया है। माँ। हाँ। थारा बेटा ने समझाओ ना। के कर दिया? वे पहलड़ी बात हम दिल पे लेके बैठे हैं। मैंने अपनी गलती भी मान ली, पर फिर भी समझण ने तैयार कोनी। आप कहो ना, वे मन्ने माफ कर दे। माफ कर दे मतलब? मेरा बेटा तन्ने पसंद करके ले आया होगा, इब क्या ही कमी रहेगी? वे कुछ दिन तक पराया की जो बिहेव करण लाग रहे हैं। जब तो थम एक दूसरे बिना जियो कोन थे, मरण ने तैयार हो रहे थे, इब क्या हो गया ऐसा? मेरे भी समझ में ना आ रही माँ, कुछ दिन तक पराया की ढाल बिहेव करे हैं। आप समझाओगे तो समझ जावेंगे। कौन सा मेरा सहारा थारे बिना? तो तू न्यू चाहवे है कि मैं उस छोरे ने धमका दूं? समझा दो, धमकाण की बात ना करती माँ मैं। ओड ओड बालक समझाए ना जाया करें। बेटे के बाबू की जुत्ती पैर में आने लग जाए ना, तो वो खुद समझदार हो जाए। और अपनी समझदारी तै तन्ने ब्याह के ल्याया था, पसंद करके। और इब तू न्यू सोचे है अक मैं मेरे बेटे के खिलाफ खड़ी हो जाऊं। ना माँ, इसा क्यों सोचूंगी मैं? देख तमन्ना, सौ बातें की एक बात, जब तक मेरे बेटे की पसंद तू सै, इस घर में रह, तन्ने खाण ने रोटी मिले। मैं ना मेरे बेटे ते न्यारी पहले थी और ना आज हूँ। और जब मेरा बेटा तन्ने बहू नहीं मानेगा, तो मेरी ओर ते भी न्यू ना सोचिए कि मैं तन्ने सासू होण का हक दूंगी और ना तू मेरी बहू। माँ। कोई उम्मीद ना राखी मेरे ते। आप तै तो या उम्मीद ना थी, सात फेरे करवा के थम ही लेके आए थे ना। छोरियां गेले बहू होया करे, जब छोरा ही पसंद नहीं करदा, तो मैं तन्ने के कहूँ? न्यू बता, पीली माटी में पोंछ के बैठाऊं? हैं? घोड़ी गेला सवार होया करे। समझ गई होगी मैं के कहना चाहूँ। जब वो ए राजी नहीं, तो मेरा राजी होने तै के मतलब है? ओड़े रेवड़ का रिवाड़ा और ओड़े नार की घुरी। जिंदगी तन्ने छोरा गेला बितानी है, वो राजी रहे तो तू राजी रह, और वो नाराज रहे तो जिसा है तेरा कर्म में ओट ले, बाकी मेरे ते कोई उम्मीद ना रख। कर ले काम अपना। ये भी मन्ने शिकायत करण आवे है। जब किन्ने पूछा, मैं तेरे छोरे गेले प्यार करूँ सूं, अर ब्याह करूँगी। पर ये मालिश करनी थी, लाइट डटती ना। किसका बाज गया? हेलो। हेलो। तमन्ना? हाँ मामी। के बात होगी? मामी, मैं बहुत दुखी हो ली। जिंदगी में सारे फैसले गलत लिए हैं और उनका भुगतान मैं करण लाग रही हूँ। इब आड़े के हो गया? ना तो थारा बटेऊ ढंग ते बात करता, मार पिटाई करे है। और सासू ने कति पल्ला झाड़ लिया, नू बोली, मेरे ते सासू कहण की जरूरत ना है। क्यों, वो क्यां तै लड़न लग गया? वो उससे तो तू प्यार करया करती। वो पहली बात तै लेके बैठा है, किते सोमड़ भाई ने थप्पड़ मारा था, उसे बात की खुंदक काढ़े मेरी गैल, और राखण ताई भी तैयार कोनी मामी। देख बेटी, तन्ने जो भी फैसला लिया, मन्ने हमेशा तेरा साथ दिया। तेरी हाँ में हाँ राखी, तेरी ना में ना राखी। हाँ तो मामी, तू मना के ले जा आड़े ते, मैं कोनी रहूँ। देख, मेरे भी घर परिवार है, मेरे भी छोरा है, बहू है, मन्ने सारया तै ऊपर का होकै नै तेरी गेल्या तेरा साथ दिया है। बेटी, इब इस ताकत मेरे भी पोरस थक गए। मैं है ना, इब कोई फैसला नहीं ले सकती। अर मेरी माया, मन्ने तेरा साथ आड़े ती दिया ना, वो ही बहुत सै। आगे तेरी जिंदगी ना तेरे कर्मां के हिसाब ते चालेगी। इब तै अपने कर्मां पर देख, वा कित ले जा हैं तन्ने, के होगा। तेरी मम्मी के तै आड़े तै ही पोरस थे बेबे। मम्मी, तू ही समझती आई है, तू ना समझेगी तो कौन समझेगा? तो मैं कितना समझूं? इब तन्ने न्यू कही, मन्ने ब्याह करना, उस छोरे तै मन्ने ब्याह करवा दिया, तन्ने आरजू के तै ली आई, और मैं इब के करूं? इब उल्टी घर नै ल्याऊंगी तो मेरे घर में के होगा? न्यू देखा ना, मन्ने किस किस तै जवाब देने पड़ेंगे। जिन तै मैं ऊंची आवाज में बात करया करती, वे मन्ने के सुनावेंगे? मम्मी की इज्जत के बारे में भी तो सोच तू थोड़ा बहुत। मम्मी। हैं, मन्ने कित कसर छोड़ दी थी? तू समझा सके है मामी, प्लीज, इकल्ली मत छोड़ मन्ने। देख बेटी, मैं तो देख आगे किमे नहीं कर सकती तमन्ना। तू जाणे, तेरा काम जाणे, तेरे फैसले थे, मन्ने सिर्फ तेरा साथ दिया है। और मन्ने न्यू भी बेरा है अक यो साथ में गलती कर रखी है, ठीक है, लेकिन फिर भी मन्ने न्यू सोची, मका छोरी की खुशी इसमें है ना, तो कोई बात ना, छोरी ने खुश रहण दे। ना तो बेटी, मेरी जगह तेरी माँ होती ना, तो इस फैसले में तेरा कदे भी साथ ना दे है, या भी बता दूँ हूँ तन्ने। जब मेरी माँ ही जिंदा होती तो यो कांड। हेलो मामी। इब आड़े रहण का कोई फायदा कोनी, कुछ कोनी बचा, ना मामी, ना माँ बाप, ना बाहण, ना पति। यू किसने तोड़ दी रे डाली? डंगर आया था, के आया था? बेरा कोनी, यो ही बांध रखे, ये बांध रखे इसके। बेटी, रो क्यों सै? के बात है? बात बताण की हो तो बताओ भी बाबू। बेटी, किमे तो बात सै जिद्दे रो है ना, इब ताई तो को रोई ना कदे। किस्मत खराब है बाबू, जिसते प्यार करा, शादी करी, वो अपनी पत्नी स्वीकार कोनी करे। माँ नू कहे, तू मेरी बहू कोनी, घर ते चली जा। मामी नू कहे, मेरी जिम्मेदारी थी, मन्ने तो पूरी कर दी, आड़े आण की कोई जरूरत कोनी। कोई बात। जीजा, बेबे, वे मन्ने गलत साबित कर दिए, झूठा इल्जाम लगा के। मन्ने अपनी जिंदगी में सारे गलत काम करे, सारे गलत फैसले लिए, मन्ने पछतावा है। पर बाबू, इब मेरे पे कोई रास्ता कोनी सिवाय मरण के। बेटी, नू नहीं बोल्या करे हैं, मरण की बात नहीं करया करे सै। देख, जीवन में सुख दुख तो आंदे रहे सै, आदमी ने दुखों का सामना करना चाहिए। कितने दुख बाबू, कोई तो उम्मीद दिखे मन्ने, कोई सहारा कोनी मेरा। कोई बात कोनी बेटी, मन्ने टिंगर का तो बेरा सै, नू कहा करें, जामोड़े के दिन गणे के दांद, ये तो कति बेकार गया गुजरया सै रद्दी। फेर बेटी देख, आजकल के बाळक सैं ना, बिना सोची समझी गलत कदम उठा लें सैं, ना माँ बाप की सलाह लें, कोई भाई भाभी सैं, ना उनकी सलाह लें, अपणी मन मर्जी चला लें सैं। अरे भाई, ये दो दिन के चोचले हों सैं, यो प्यार इम्मी कोनी होंदा। दो दिन तो हांडेंगे, हाँ, मैं तेरे खातर जान दे दूंगा, मैं तेरे खातर मर जांगा, अर पाछे भाई कोई किसे का कोनी। तो बाळकां नै है ना, अपणा माँ बाप तै, परिवार तै बूझ के नै अर फेर काम करणा चाहिए। ये गलत काम तो करणे नहीं चाहिए। अर बेटी, कोई बात कोनी, चाल मैं चालूंगा तेरे सेती, तन्नै एकली नै कोन जाण द्यूं। आड़ै तो मन्नै बेरा सै, तेरी जिंदगी खराब हो रही सै। चाल, तेरी भाई भाभी नै समझाऊंगा, कहूंगा उननै। ठीक सै नै? आ जा। अर बेटा, इसे काम तो करणे नहीं चाहिए। ये माँ बाप जो भी करै है ना, वो अपणा बेटा बेटी खातर भला ए करै सै। फेर आजकल के बाळक कौन या तो किसे के बाळक नै अपणा ना बणाओ। अगर किसे के माँ बाप मर ज्या हैं तो इतनी जिम्मेवारी ल्यो अक उसनै अच्छी शिक्षा दे के अर अपणे घर तै विदा कर द्यो। गलत कामां में उसका साथ ना द्यो। जिसी मामी मैं बणी, इसी मामी बणन की कोई जरूरत कोनी होती। बाळक गलती करै अर उसनै उड़ै डांट दे ना, तो वो बाळक दूसरै गलती कोनी करै। तो या कहाणी जो मन्नै करी ना, या कोई ना करियो, या एक रियल स्टोरी है। अर म्हारा समझाण का उद्देश्य या है कि जिस गेल्या भी या बीत रही है ना, आज वा छोरी नौ नौ आंसुआं रोवै है, उसनै ठिकाणा नहीं है कित्ते भी, ना वा किसे नै एक्सेप्ट करी है, ना किसे नै वा राखी है। तो मत करो इसा काम। अर ये बेटी, तम भी सोचो, अरे जो 16, 17, 21 साल की करै है अपणे काळजे कै ला के माँ बाप, वो फद्दू हो के हैं? जो बाप दिहाड़ी, धप्पा, कस्सी, रेत, माटी गेर के तन्नै ओड़ जोड़ करै है, पढ़ावै है, लिखावै है, अपणे कंधे पर बिठा के तन्नै दुनिया दिखावै है, देख बेटी, दुनिया इसी है। तो बेटी नै उड़ै तै सीख लेणा चाहिए कि दुनिया किसी है। अर ये के करै हैं? दो दिन के प्यार, के हो है प्यार? अरे प्यार करो अपणे माँ बाप तै करो, प्यार करो उन तै करो जित वे तमनै भेजै हैं, उस परिवार तै प्यार करो, उसनै अपणाओ, उसनै काळजे कै लगाओ। जै एक बंदा भी दुखी कर दे तो उस दिन मेरे मुंह पै आके थूक जाइयो, लेकिन वो गट्स होणे चाहिए, वो इज्जत होणी चाहिए, आंख्यां में शर्म होणी चाहिए बेटी क्यां में। अक उस परिवार नै वो किस तरियां सांभ के राखै है। एक हाथ तै ताली कदे ना बाज्या करै, कदे कोई न्यू सोचता हो कि एक हाथ तै ताली बजा लेगा। तो सोचो समझो, लाइक शेयर कमेंट दबादब कर द्यो। अर भाई चैनल नै बहुत सपोर्ट की जरूरत है, जमा धड़ाधड़ धड़ाधड़ शेयर बगा द्यो। अर जय हरियाणा, जय हरियाणवी। म्हारे तो, मेरे खासकर मेरे तो कोई दिक्कत सै ना तो कमेंट करके बता दिया करो भाई, मेरे तै इसे रोल दे, मैं के करूं? भूंडी रांड का यो ही काम हो है। राम राम।